तो सपने रहे कि इंजीनियर बने के। बाबूजी के भी इच्छा रहे, भाई के हमारा इच्छा रहे कि चाहे हमारा पूरे परिवार के इच्छा रहे कि हम कोटि धन्यवाद बा। काहे कि हमरा राजनीति के रॉ मालूम ना रहे, रॉ का होला, रॉ से राजनीति। विनोद बेदर्दी प्रणाम, विनोद बेदर्दी है रउआ तो हाँ अरे बउआ जोड़ी करी परनाम भोटावा मांगत बानी। मिलल सहयोग मिलल टिकट मिलल तो चुनाव लड़ जल जाई, लड़े में काहे ना। मैंने बताई जब ये क्षेत्र में भी ग्राउंड लेवल पर जाके पूछे जे का विनोद बेदर्दी कुछ खर्चा वर्चा दिले रहलन, कुछ खर्चा कइले रहलन तब वोट देनी होगे तना। अगर जीतो रही तेजिया से तो फंडे से उनका फायदा रही। लेकिन हमरा से तो वो लोग दूगो नु फायदा बा। कहाँ बीतवल ना तू रतिया, कहाँ बीतवल ना थकावर लइल ना कलकतिया रतिया, कहाँ बीतवल ना। नमस्कार प्रणाम रउआ देख रहल बानी आपन बिहार न्यूज। आज हम आ चुकल बानी विनोद बेदर्दी भैया के लगे और यहाँ से जाने के हम प्रयास करें कि यहाँ के गायकी अपन कब से शुरुआत कैले रहनी और जब यहाँ के गायकी शुरुआत करनी तक कितना उलझन और कितना मुश्किल आयल। सबसे पहले स्वागत बा भैया आपन बिहार न्यूज चैनल में। आपन बिहार न्यूज के देखे वाला हर एक श्रोता के प्रणाम बा, नमस्कार बा, सावन के ढेर सारा शुभकामना बा। सबसे पहले लाख लाख बधाई बा भैया, एगो जिला परिषद भी बानी जी। एकदम बहुत बहुत दिल से धन्यवाद बा आपके, आप सबके प्यार ही है कि हमनी के एगो छोट मंच से बड़का मंच पे भेजावेला, एगो बढ़िया गरिमामयी पद भी देहले बा। आज आप सबके आशीर्वाद बा। रउआ के पूरा यूपी पूरा यूपी से लेके बिहार तक पूरा जगह जानल जाला। अब बहुत अच्छा एगो कलाकार बनी अपने, अब बहुत अच्छा गायकी करीले। तो ए पर रुआ का कहे के चाह? बस श्रोता लोग के प्यार आशीर्वाद बा। हम तनी मनी गा लेवे नी, बाकी लोग आशीर्वाद दे देवला ओकरे के बढ़िया में तब्दील हो जाला, बढ़िया में तब्दील हो जाला। अपनी गायकी कब से शुरुआत कैले रहनी? हम गाना गावे नी 2012 से जी। उस समय में रुआ शुरुआत कैनी जाना बेरा काफी मुश्किल रहे जी। कैसे रुआ फेस कर पैनी उतना? देखिए हमरे अपने आप पे विश्वास रहे कि हम गा सकत हनी जी। बहुत सारा प्रयास कैनी, हम लगातार 6 गो एल्बम हमार फ्लॉपे हो गए रहे, लेकिन फिर भी हम अपने आप ये विश्वास जरूर रखले रहनी कि हमार आज न तो काल हमार गाना हिट हो जाए जी। हिट हो गए। ये बताई सब लाइन बहुत लाइन बा, इंजीनियर बन सकत रहनी, डॉक्टर बन सकत रहनी, गायकी लाइन काहे चुनी? देखिए हमार तो सपने रहे कि इंजीनियर बने के। बाबूजी के भी इच्छा रहे, भाई के हमारा इच्छा रहे कि चाहे हमारा पूरे परिवार के इच्छा रहे कि हम कहीं से ना कहीं से हम जॉब करी, बढ़िया पद पे जाके जॉब करी। लेकिन अचानक से हम वो टाइम माने स्कूल में ना होला 15 अगस्त 26 जनवरी अब आइए रहा 15 अगस्त तो झंडा तोलन के समय में एगो दूगो गाना गावे के मौका मिल जाता रहे, उहे बुझत रही सब बड़का गायक बनी जाए। स्कूल में अंतराक्षरी होके वही में हो जाए 2-4 लहर, वही में बुझी सचे बा। लेकिन बात रहे कि हम एक टाइम रहे कि वो हमारे गांव के ही गायक बने, उनका खातिर हम 2-3 गो गाना लिख दीहनी, हम अपना से लिखनी आ गौले आ उनकर एल्बम निकलल लेकिन रिलीज ना भल। उनका घर के लोग बड़ा हमरा के मैंने बोललक, उनकर बाबाजी हमरा के बहुत ज्यादा ई कहलन कि अगर भेटा जीव तो लाठी से मारे, तोहरा लुरावेला तो तू अपन गाओ, हमरा बेटा हमरा पोता के पीछे काहे पड़त रहे। तो हम बाबा के तो सबसे पहले कोटि कोटि प्रणाम करब, वहाँ का तो नहीं खी, भगवान वहाँ के अपना श्री चरणों में जगह दी। काहे कि कोनो भी गार्जियन चाहेला कि हमार लड़का अच्छा जगह पर जाओ, सक्सेस हो। कहीं ना कहीं वो बाबा के आज दिन बा कि आज हम एगो गायक भी बनी और गायक के साथ साथ एगो जिला पार्षद पति भी बनी, एगो मुखिया के देवर भी बनी जी। ये बताई कितना कम समय में और एगो काफी मुश्किल और चुनौती भरा रहे और जिला परिषद में रुआ जीत हासिल करनी और बहुत अच्छा वोट से रुआ जीत हासिल करनी। ये पर वो जनता के का कहे के चाहे? ये पर तो जनता लोग के बहुत बहुत कोटि कोटि धन्यवाद बा। काहे कि हमरा राजनीति के रॉ मालूम ना रहे, रॉ का होला, रॉ से राजनीति के पहिलका अक्षर होला रॉ, हमरा ई मालूम ना रहे। लेकिन फिर भी लोग हमरा के इतना ज्यादा प्यार आशीर्वाद दिलक कलाकारी के बदौलत।
घर घर जाई, सब लोग चकित हो जाए कि विनोद बेदर्दी हम कहें कि चाची हम विनोद बेदर्दी प्रणाम, विनोद बेदर्दी है रउआ, तो हाँ अरे बउआ रउआ तो गाना गाइले, तो हम कहनी हाँ, तो रउआ के तो पैसा दे के हमनी के बुलावे नहीं सो, तो जी तो हम आज रउआ द्वार पर आल बई, तो एगो गाना गा दी बउआ, एगो गाना गा दे हम तो वोट दे दे हम रउआ के। 10 गो 20 गो मेहरारू एक जगह हो जाए लोग, 50-50 जनी एक जगह हो जाए लोग, आ कहे लोग कि एगो गाना गा दी बउआ, तो हम ई सारा वोट रउरे के दे दे हम सन। तो औरत के जे दिल पर राज करला, नौजुवक जेकरा साथे बन ओकरा के दुनिया के कोनो आदमी नहीं के हरा सकत। तो हमरा साथे औरत, हर एक वर्ग के औरत लोग हमरा साथ साथ दिल खोल के रहे लोग, आ ओकरा संगे संगे नौजुवक जौन बा लोग, नौजुवक टीम तो साफ माने हमरा माने हमार प्रचार प्रसार घर घर तक उहे लोग करे लोग। हमनी 3 गोला क्षेत्र में घूमे जाई सो, आ 300 के तादाद में लोग हमनी के गांव में घूमे संगे संगे, तो उ सब कलाकारी के रहे। जैसे कहे लो कि तनी बउआ एगो गाना गा दी, ई भोटवा सारा रउरे बा, कहीं तो ली चाची सुनी कि हाथ जोड़ी करी प्रणाम, भोटावा मांगत बानी, आ चाचा चाची भैया भौजी सबके गोड़ावा लागत बानी, आ हाथ जोड़ी करी प्रणाम, भोटावा मांगत बानी। सब लोग खुश हो जाए, ताली बजा के पूरा आशीर्वाद देवे। आ जब वोट गिरल तब खाली ईवीएम में हमरे नाम के भर देले रहे, खाली मकई के बाल छाप भर देले रहे। क्या लगता कि आगे आने वाला समय में विनोद भैया आगे भी चुनाव लड़े ये से ऊंचा पद पर, या देखी अगर ए तरह के पब्लिसिटी रहल, ए तरह के प्यार आशीर्वाद रहल, हम जौन 9 पंचायत के भी नेतृत्व करतनी, अच्छा से बखूबी ओकरा के निभावतनी, लोग के चाह रहल, यही लोग के आशीर्वाद रहल, और पार्टी के आशीर्वाद मिलल, सहयोग मिलल, टिकट मिलल, तो चुनाव लड़ जाई। लड़े में काहे ना, मैंने बताई जब ये क्षेत्र में पैर रखिए दिले बनी तो डरल जाई महाराज। काफी चुनौती भरा रहे जौन की रउआ सामने और यो लोग रहे चुनाव में, और ओकरा बावजूद भी रउआ सामना कैनी, मुकाबला कैनी, और जीत भी हासिल कैनी। तो सब ले कम उम्र के हम ही रही, जे हमरा से विरोध में रहे, जे खड़ा भई रहे, उ भेटा जाए लोग उनको के प्रणाम करत रहनी, उनको से आशीर्वाद, हाँ उनको कहीं प्रणाम। आप देखी भोज मौका दी हमरो के का, हाँ मैंने हमार काम बा भाई, सब के प्रणाम कर, तू कोनो हमर दुश्मन थोड़ी बालो। देखी 10 आदमी 20 आदमी चुनाव लड़ेला, जीतेला तो 1 आदमी, तो हम उनकरा से बैर करके का करे, कुछ तो भाई। जैसे पंचायत चुनाव में देखल जाला लोग दारू मुर्गा ये सब बांट उठ के जीते के कोशिश कर, ई सब लोग कुछ कैले एकदम ना, हमरा से केहू 1 रुपया नहीं खे मांगले, 1 रुपया भी ना। जरूर हमरा क्षेत्र में भी ग्राउंड लेवल पर जाके पूछे नु जे का विनोद बेदर्दी कुछ खर्चा वर्चा देले रहलन, कुछ खर्चा कइले रहलन, तब वोट देनी होगे तना, साफ लोग कह दी कि ना, काहे कि हमरा से केहू मांगबे ना कइलो तो हम दी का, हमरा पास रहे कहाँ जे हम दी। हाँ हम इतना जरूर कहले बानी, या कहतानी, आ कहत रहे जे हम केहू जिला पार्षद अगर जीतो रही एजिया से, तो एगो फंडे से उनका फायदा रही, लेकिन हमरा से तो वो लोग 2 गो फायदा बा। एगो तो फंड से जौन भी सरकार के द्वारा जौन फंड बा, जिला परिषद के योजना जौन भी बा, उ धरातल पर तो लौकत वो ओरिजिनल, तो उनको से मिलावटी कोनो काम ना, वहाँ के लोग वहाँ से सर्टिफाइड हो जाए, खुश हो जाए, जब तक ले तब तक ले हम माने वहाँ से एथी नहीं हो सकत। लोग कह देला कि हाँ ई काम बढ़िया होता, यही ना होके के चाहिए, तो हम वहाँ तो देखो ना जानी, हम वही जाके लोग के कह देनी कि भैया चाचा तू देखत रहिए, मिस्त्री सन के कहत रहिए जे जितना घर में क्वालिटी डालाला, मसाला डालाला, क्वांटिटी डालाला, उतना ही डालाए के चाहिए, आ वही का काम होके के चाहिए। ई ना कि घर में लागत 4 एक के 5 एक के मसाला में 6 एक 8 एक के लगवा दी, तो ओकरा से हम का साबित करे के चाहते नहीं। हाँ अगर 50 बोरा के अगर एगो जगह पर काम बा, अगर हम 5 बोरा कमाइए ले, हम तो 5 3 15 2000 रुपया में से बच जाये। 2000 रुपया में हम तो कोनो राजा तो हो नहीं जात, ये 2000 रुपया से भ्रष्टाचार तो रोका जाता है, ओकर मजबूती हो जाता। आज ठीक बा 2000 रुपया ना कमाए,
गाना गाई लेनू, सही बात। गाना गावे तो लोग पैसा आशीर्वाद दिए देवेला। हाँ ई बा कि पहले 100 गो प्रोग्राम करत रहनी हाँ तो 100 के पैसा आवत रहल पैकेट में, लेकिन अब 100 गो से 50 गो में आगल बा, 50 गो के पैसा आवेला पैकेट में आ 50 गो फ्री में गाइले। लोग के अपना क्षेत्र में हम लोग के द्वार पर जाके 8 जाम में गा देवे नी, 8 जाम में लेवे। हाँ वो में भजन गावे लोग वो में गा देवे नी। आराधना द्वार पर होत रहेला कई लोग की अब चाचिए कोनो फोन कर देली, चचे के कह देलक, चाहे दोस्ते लोग कह देलक भैया हमरा द्वार पर आवे के बा, हे तारीख के आराधना बा, हम कार्यक्रम भी रहेला तो ओकरा के कह देवे नी कि हम 1 घंटा लेट पहुंचे, लेकिन अपना क्षेत्र के कहीं भी कार्यक्रम होला तो वहां जाके 1 घंटा गा देवे नी। ऊ चाहे धरतीये पर कहे लोग गावे के तो का हो, हाँ वो जा बैठ के गा देवे नी। हाँ 2-4-5 गो गाना गा देवे नी, 1 घंटा गा देवे नी, 2-4-5 हजार रुपया लोग वही जैसे छूट दे देवेला। 500 वही में उनका द्वार पर न्योता कह देवे नी, आ बाकी के तो पैकेटे में आवेला। लेकिन ऊ पैसा के दुरुपयोग ना करे नी। केहू के बेटी के बियाह में, केहू के 8 जाम में, केहू के मरण हरण कोनो ऐसा का मंदिरे बनता, केनहू पूजे पाठ होता, लोग हेल्प कहे ला देत रहे नी। इहे देख के नु जनता जनार्दन रुआ के पहिलका बार जब जिला परिषद के चुनाव लड़नी और रुआ के 9 या 10 हजार वोट से जीतल। टोटल हमरा वोट आए रहे 13,348 को जी। हमार जेकरा से पहले जे जिला पार्षद रहली मैडम उनकरा 4,000 वोट आयल, हमनी के 13,348 को वोट आयल और बहुत सारा प्यार आशीर्वाद से लोग जीतवल। 1 रुपया के खर्चा में ना, गाना खूब गौनी, ये तो एगो लोग के फायदा भयल। हाँ लेकिन वो प्यार और आशीर्वाद के पर खड़ा उतर कितना % उतरता नहीं, ई हम अपने से कहम तो नाइखे थी। अब लोग अपने से कहे कि हाँ विनोद के हमने वोट देनी सो, लोग तो कहे लगे कितना घूमेला हो। आज तक तो कोनो जिला पार्षद जीत के 5 साल में पते ना लागल कि कहाँ बाबू कौन हो, केहू जानते नहीं कि जिला पार्षद कौन रख हो। बिल्कुल सही। लेकिन आज एगो लड़को से पूछ दे तारा क्षेत्र के जिला पार्षद के हो तो जरूर कह दी विनोद बेदर्दी लड़का। अगर हमारे गड़िया क्षेत्र में चल जाला, अगर हम गड़िया में नहीं खी तो वह लड़का चिल्ला के विनोद बेदर्दी के गाड़ी जाता। तो ई सब लोग के आशीर्वाद हो। आ रहल बात कि हम वो लोग के विश्वास पर खरा उतरतनी कि ना उतरतनी, ई क्षेत्र के लोग जरूर बता दी। हमरा सरकार के ओर से जौन भी मैंने योजना मिला था, फंड मिला था, उस सब में से कहीं से भ्रष्टाचार नहीं खे, डायरेक्ट धरातल पर लौकता। हमरा द्वारा बनवावल गल में यात्री शेड बा, PCC बा, सार्वजनिक शौचालय बा, ई अभियो जाके रहुआ वहाँ देख ले हम, अभियो बहुत अच्छा बा। आप आगे तक ले बहुत अच्छा तक ले रही। हम 5 साल नहीं बनवावत, हम कम से कम अगर ई बनता तो 10-20 साल तक ले चलो। बहुत अच्छा सोच बा। आवे वाला पंचायत चुनाव में ग्राउंड रिपोर्टिंग हम कह के देखें कि रुआ द्वारा का विकास कइल गइल बा। एकदम रुआ करेम, ई जरूर विश्वास दिलावत नहीं कि एकरा पहले जे भी जिला पार्षद रहल बा ओकरा से हम बहुत ज्यादा काम जरूर करब, बहुत ज्यादा काम करब। अभी तक ले जे इतना 5 साल में होत रहलू तो 1 साल में कर चुकल बनी। अभी 4 साल हमरा लगे पूरा रिजर्व में बा। बिहार में तो बहुत कोई ई जानिए ना पावेला कि आखिर जिला परिषद के काम का होला। जिला परिषद जीत के जाला ओकरा बाद फिर दोबारा तो वो इबे ना करेला, तो घूम ही ना जाला लोग। अब बात बा कि देखी एमे तो उतना इनकम बा ना, बिल्कुल सही। जिला पार्षद में उतना इनकम बा ना, लोग बुझेला कि बहुत बड़ा पद बा। तो लोग तो आप जितना बड़ा आदमी रहिएगा उतना ही लोगों का आपके तरफ में झुकान होगा, लोगों की आशाएं रहेगी आपसे, आपके पास सहयोग के लिए पहुंचेगा। चाहे आप क्षेत्र में जाते हैं तो आपसे लोग कुछ ना कुछ आशा लेकर के आपसे कहेंगे कि इसमें हेल्प कीजिए, इसमें हेल्प कीजिए, मंदिर बन रहा है तो ये पूजा हो रहा है, तो महायज्ञ हो रहा है, तो यहाँ सार्वजनिक अठजाम हो रहा है। तो उस तरह के हेल्प करने के लिए तो पैसा होना चाहिए और इसमें उतना पैसा आता नहीं है। और आदमी जब चुनाव जीत जाता है तो दूसरा क्या करेगा, दूसरा काम करेगा तो लोग कहेगा बाग जिला परिषद है खेत में काम करी हाँ, अच्छा जिला परिषद है राजमिस्त्री के काम करी हाँ। तो थोड़ा सा गरिमामयी पद है उसको बरकरार रखते हुए लोग नहीं जुटा पाते हैं पैसा। जिसके कारण होता क्या है कि आप देखिए रहे हैं कि लोग जा नहीं पाते हैं लोग क्षेत्र में, लेकिन हम गाना गाते हैं,
हम गाना गाते हैं, इसी से पैसा कमाते हैं, लोगों को हेल्प करना होता है ना, तो हम इंतजार नहीं करते हैं कि काम आएगा तो पैसा देंगे। अरे लीजिए ना, अगर सकार लेते हैं कि भाई आज नहीं किया तो कह देंगे कि कल देंगे, परसों देंगे। चाहे आपका 20 तारीख को काम है तो हमको 18 तारीख को फोन कर लीजिएगा। और पहले रख कि केहू लोग टार देते रख कह दी कि अभी तो घर ही नहीं खी, तो दिल्ली बनी, तो मोतिहारी बनी, तो पटने बनी। लेकिन आज रउआ दुनिया के कोनो कोना में रही, चंदा देवे के बनू भैया कोनो बात नहीं खे, फोन पे नंबर बा तो यही पर डाल दी, तो एक बार केहू देवे के बा, हम देवे नहीं भाई। चलिए वो जनता जनार्दन खातिर वो अपन प्रोग्राम जबकि इतना सुपर स्टार बनी या काफी हिट गाना दिले बनी, ओकरा बावजूद भी अगर कोई भी रउआ क्षेत्र के फोन कर देवला, अगर वो 8 जाम में भी बुलाए तो वो जाके गाना गावे नहीं, ये बहुत बढ़िया लागल। रउआ लगे कहीं भी लेस मात्र भी घमंड नहीं के कि एगो हम जिला परिषद बनी आ स्टार बनी तो वो 8 जाम में जाके ना बताएं भैया, हम गायक बानी जी, गायक बानी तो हम तो आजीवन गायक बानी, बिल्कुल बानी, केकरो हटावला से ना हटी ना हटी। लेकिन जिला पार्षद हो जाई, विधायक बन जाई, सांसद हो जाई, ई तो 5 साल ला होला, बिल्कुल हैं जी। आ कबो कबो ऐसा को दिन आवेला कि पहले हम ओकर चुनाव हो सकता है, हां हो जाए। लेकिन 5 साल तक ले हमरा उ पद मिलल बा। अब ओकरा बाद में केकरा मिली एकर कोनो गारंटी नहीं के, निमन करेम त रिन्यूअल होई आना तो उ हाथ से जाई। तो ई 5 साल ला गुरूर कैसन जब हेदे हमरा जीवन भर ला मिलल बा तो एकरा पर गुरूरे नहीं खे, तो 5 साल पर काहेला गुरूर। ई बतिया रउआ सोचता नहीं कि गुरूर नहीं खे, लेकिन कुछ ऐसा भी जनप्रतिनिधि लोग बा कि जो सोचेला कि नहीं अब हमार हो गइल बाटे जनता जनार्दन कुछ ना हो, वे लोग हार जाला लोग, वे लोग हार जाला लोग, हार जेबे करी लोग। बात बा कि ई केकरो बपौती हो ना, ई 5 साल ला भगवान के देहल जनता लोग के देहल गिफ्ट हो। एकरा के आज जितना अच्छा से उपयोग करे आवे वाला काल में रिटर्निंग मिल जाई, आज जितना एक दुरुपयोग करे ठीक बा तो दुरुपयोग करके ये कर सकत नहीं, 5 साल के बाद में पैसा खूब खिंचाई हई, हाँ तब जीत सकत नहीं, ना तो फिर प्यार से जाके जीत के नहीं खिया सकत, प्यार से नहीं खिया। जैसे रउआ गए नहीं कितना अच्छा लागत हुई, रहो सब महिला लोग इकट्ठा हो जात रहे कह के एगो गानवा सुना दिया पूरा। तो हम देखिए हम जानी तो हमार जिला पार्षद वाला एटीट्यूड थोड़ी बा, वो एकदम ना बुझेबे ना करेला लोग कि जिला पार्षद के संगे बैठ के बात करत नहीं। हमरा बराबर के हमर मित्र लोग आवेला लोग, माने नौजवान लोग कोनो भी सार्वजनिक काम करे में तो एबर नौजवाने आगे बा, तो उ आवेला लोग चंदा लेवे खातिर चाहे कोनो सहयोग लेवे खातिर, तो कहले लोग भैया हम दूर दूर तक ले ना कब सोचले रहनी जे ऐसन को जिला पार्षद केहू बन जाई, हम ओकरा से इंग बैठ के बात कर ले, हम ओकरा से इंग हंस के चंदा ले ले। उ आवेला लोग कहले लोग चंदा तले हैलो भाई, तब हमू तो काम कैले बनी चाहे करबे करे नी। हमारा गांव में सार्वजनिक पूजा पाठ होला तो हम ओमे दिल खोल के आगे रहे नी, चंदो देवे नी या दे हाथ से मेहनत तो करे नी, ना करेम तो करी के हम एगो करत हन तो हमरा संगे संगे 5 गो और लेके करता तो करबे करे। तो ई कबो हमरा पास एटीट्यूड नहीं के रहल कि हम जिला पार्षद बनी। जब हमनी के 2011 में पहली बार मुखिया जीता रहनी जा भैया, हमार जीतनी 2011 में, तो हमार जितना हित रहे लोग गाँव के जो लंगोटिया पार्टनर कहे लगल लोग अब का जो रिबा कमाइला के दोसर जगह, अब तो मुखिया ही जीत गई, अब तो यही में राज करल जाई। हम कहीं ना 5 साल ला बा आ कहीं हार गई सब तो दोनों भाई बेरोजगार होके रास्ता पर चल हम कहीं उ भैया के छवि के हम अपन काम अलग करेम जवना से हमार अलग पहचान मिली, पहचान मिलल बा समय में आगे भी कुछ अच्छा मिले। चलत हम ये कहें कि सावन के महीना चल रहा बा, आज जे भी दर्शक लोग देखता ओकरे खातिर भोले बाबा के कुछ भजन हो जाओ। एकदम भोले बाबा के तो भजन हमर हर दफा हिट रहल बा, कोई गो गाना हिट बा हमर। एगो गाना रउआ लोग सुनले रहनी कि शिव के माला ले लो 10 रुपया, आ लहठी वाला ले लो 10 रुपया, बाहर एक माल 10 रुपया, सुनले रही ना। ओकरा बाद में एगो और गाना हिट भर है, अरे कहाँ बीतवल ना तू रतिया, कहाँ बीतवल ना तो कांवर लइल ना कलकतिया रतिया, कहाँ बीतवल ना।
हिट हो रहा है, हाँ, खूब हिट बिल्कुल हो हिट रहा है। मैंने वो टाइम में हाँ। अगर डीजे वाला ट्रैक्टर जब हमारे चले, अरे राज खातिर और वहां से और ढाका से जल उठेला जी। बेलवा घाट से, हाँ, बेलवा घाट। आ बाबा सोमेश्वर नाथ के दरबार में जल चढ़ेला, हाँ। आ चाहे सावन में डुमरिया घाट से जल लोग उठावेला, हाँ। आ चाहे सतर घाट से, आ जिला के हर एक मंदिर में ले जाके मैंने जेने जेने क्षेत्र के लोग रहेला जाला जल चढ़ावे, तो 100 गो में से 90 गो डीजे पर हमारे गाना बाजत रहे। बिल्कुल बाजत रहे। हाँ, एगो गाना गौले रहनी कि पीसब नहीं सिलवट पलोढ़ा से, अरे भनिया के गोला भोला जी, तो भांग पीसे में कलाई दर्द होला, पीली कोको कोला भोला जी। बम्फर हिट भर है गीत। हाँ। अब की सावन में कौन हिट गाना दिले बनी अभी बोल? एगो आयल बा पियर फराक वाली, पियर फराक। एगो आयल बटे पियर फराक वाली तो काफी बाजता गाना ही। हाँ गाना आयल बा, हरे की आगे पीछे डोलता रो कुछ नहीं बोलता रो, आ कहे के का चाहता रो मुंह नहीं खोलता रो। तो उसमें लड़का कह रहा है कि चलो जल ढारी कल, आ सावनी सोमारी कल, आ भोला बाबा दी है तो पे ताक पियर फराक वाली, आ बन जाई बिगड़ल तो हर बात पियर फराक वाली। ये हमारा चैनल भाई यूट्यूब चैनल विनोद बेदर्दी इंटरटेनमेंट, ये पर ऑडियो और वीडियो दोनों उपलब्ध बा। सुनब सावन के गाना जो अभी गौनी है जी दुआ चैनल पे उपलब्ध बा। हाँ, ये कब के रिलीज हो गल बा, एकरा के मैंने 10,000 लोग देखले होई। बात बा हनु कि जैसे असली लोकेन को लहन की भोले बाबा होएंगे कह देलन, भोले बाबा हो कह देलन, उ वाला गाना गा देवल जाई तो तुरंत ही सर्चिंग में आ जाई। एगो गाना हमहू सुनता नहीं, कुछ दिन से सुने में आ रहल बा, चेंवर में कुछ करके भोले बाबा के लोग नहीं के बक्स, लेकिन अच्छा जे भोले बाबा के ना बक्सी उनका के उ बकसी हैं, उनको के बाप रे बाप महादेव सब के ऊपर देखत रहे ऊपर से, उनका नजर में इतना रुआ गाना कोनी है बाबा के, कोनो अश्लील ना झलकल गाना में एकदम ना। हम स्टेज पर गावे नीनू अश्लील मान ली अगर कोई भोजपुरी में गा देता तो 1 मिनट खातिर उतनी चलियो जाए, लेकिन बाबा के तो कहीं से बाबा के गाना जे अश्लील गाई, माता रानी के गाना अश्लील गाई, भोजपुरी लोक गीत गावत लोग गाओ लोग, लेकिन ई सब अश्लील गाला से एक रह के तो थोड़ा बचा के चलित लोग। चलिए लास्ट में चलते चलते वो जनता जनार्दन के क्या का संदेश देवे के चाहे? सबसे पहले तो सावन के ई पावन महीना में ढेर सारा शुभकामना देवल चाहे जी। आ सबे से निहोरा करब कि भोले बाबा से भक्तिमय आशीर्वाद पाई, आ जल चढ़ाई, दिन सुखमय बीती, रघु खुश रही, हमरो के अपन आशीर्वाद देत रही, हम हर हमेशा हंसत रही, खिलखिलात रही। चलिए कीमती समय देवे खातिर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपके भी। रउआ देखा तो नहीं आपन बिहार न्यूज चैनल, और हमारे साथ रनिया विनोद बेदर्दी भैया जौन की बातचीत करके बहुत अच्छा लागल। आई हमारे प्रयास कैसन लागल रउआ कमेंट करके बताई। फिर मिलत नया वीडियो के साथ, तब तक खातिर जय हिंद।